प्रथम ये गोटे चामच तेल नेबे तापरे किसी काटी गोटे पियाज नेली तापरे रसुण काटिकी रखी सेटा नेली देखिपे रसुण ये नौची तापरे बीन्स काटी तापरे गाजर टिके नेबे काटिकी टमाटो तापरे आपण कोबी आउ मु कॉर्न आउ किछि ग्रीन मटर पकेइथिली एठी स्वाद अनुसार लूण लंका गुंड तापरे हल्दी पकेइकी टिके कसी देबे भलसे कसी सारा पर टिके पानी देबे तापरे टिके फुटिया को 5 मिनिट छाड़ी देबे तापरे एठी आस्ते आस्ते करके ओट्स पकेइबे धीरे धीरे करके टिके टिके करके त कसुथिबे पकोथिबे देखि पारथे एठी पकोछु ओट्स देन ता ऊपर टिके पानी देबे टिके फुटिया को 5 मिनिट छाड़ी देबे एठी पानी पकेइली तारा टिके कसिकी 5 मिनिट पई एठी छाड़ी देबे 5 मिनिट परे ताको देखिबे देखंतु हे गलानी पानीटा मरी जिवो तापरे टिके लेंबू आ टिके धनिया पत्र देकी ताको खाई परिबे वीडियोटी भल लागिले लाइक शेयर एंड सब्सक्राइब करिवे धन्यवाद।